জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় সীতারামের জয়। প্রিয় ভক্তগণ, আপনাদের সকলের প্রতি রইল আমার আন্তরিক প্রণাম। ভক্তগণ, আপনারা সকলেই জানেন যে হনুমান মহারাজের অতি প্রভাবশালী অনেক মন্ত্রই রয়েছে, যেমন হনুমান প্রণাম মন্ত্র, হনুমান গায়ত্রী মন্ত্র, বীজ মন্ত্র, শত্রু ও ভয় নাশক মন্ত্র, হনুমান চালিসা, হনুমান অষ্টক সহ আরও অনেক মন্ত্র। ভক্তগণ, এই এক এক মন্ত্রের এক এক কার্য করার ক্ষমতা রয়েছে। তাই কোনো ভক্ত তার মনোবাঞ্ছা পূর্ণ হেতু সেই মন্ত্রের জপ বা শ্রবণ করে থাকে। ভক্তগণ, আজকের ভিডিওতে এমন এক অতি প্রভাবশালী হনুমান মন্ত্র আপনাদের পাঠ করে শোনাব, যে মন্ত্র প্রভাবে আপনার জীবনের সমস্ত দুঃখ, শত্রু ভয়, এমনকি অর্থ সংকট কেটে যাবে। শুধু তাই নয়, যাদের সন্তান হচ্ছে না বা সন্তান প্রাপ্তির কামনা করছেন, তাদের ঘরে সুসন্তানের জন্ম হবে। এই মন্ত্র টানা 21 দিন জপ করেই দেখুন, আপনার জীবনে সব ভালো হতে শুরু হবে। যদি জপ করতে না পারেন, তাহলে নিষ্ঠার সাথে ফোনে চালিয়ে এই ভিডিওটি শ্রবণ করবেন। এতে মন্ত্র প্রভাব আপনার উপর পড়বে। ভক্তগণ, এই মন্ত্রকে কখনোই অবহেলা করবেন না। যখনই মন্ত্রটি শুনবেন, পুরো 108 বার শোনার চেষ্টা করবেন। হনুমান মহারাজ আপনার উপর এতে অতি প্রসন্ন হবে। এবার চলুন ভক্তগণ, দেরি না করে এই প্রভাবশালী মন্ত্রটি আমরা নিষ্ঠার সাথে শ্রবণ করি। ওম নমঃ হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমঃ হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমঃ হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমঃ হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি
বিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদি বিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনোরথস্তম্ভনায়
प्रभञ्जन प्राणप्रियं महाबल पराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्र पौत्र धन धान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः
कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनुरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ
ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय पुत्रपौत्र धनधान्यादिविधि सम्पत्प्रदाय रामदूताय स्वाहा। ॐ नमो हनुमते रुद्रावताराय भक्तजनमनः कल्पनाकल्पद्रुमायं दुष्टमनोरथस्तम्भनाय प्रभञ्जन प्राणप्रियं महाबलपराक्रमाय महाविपत्तिनिवारणाय
পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনুরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনুরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনুরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনুরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা। ওম নমো হনুমতে রুদ্রাবতারায় ভক্তজন মনঃ কল্পনাকল্পদ্রুমায়ম দুষ্টমনুরথস্তম্ভনায় প্রভঞ্জন প্রাণপ্রিয়াম মহাবল পরাক্রমায় মহাবিপত্তি নিবারণায় পুত্র পৌত্র ধন ধান্যাদিবিধি সম্পদ প্রদায় রামদূতায় স্বাহা।